भाई साहब, भाण भाइयां ने राम राम। होली की सबने ढेर सारी मुबारक। बहू बेटियो, बहुत बहुत आशीर्वाद बेटा। सदा थारे घरों में खुशी रहे बेटे, मुस्कुराती रहो, हंसती रहो। आज बेटे एक छोटी सी बात है। एक थारी आंटी आई हुई है मेरी, उसकी ये एक छोटी सी, कुछ बड़ी बात नहीं है ये, पर ये बहुत गलत है बेटे। एक ये जैसे हमारे त्योहार है, या भी होली है, भाण कर ले बे राम राम, तू भी राम राम बे सब ने। या बहन आ रही है बेबे, एक समस्या है। दो बेटे हैं इसके और दोनों के सगी भाण हैं। इब ये देखो तम, उनका तो कल सिद्धा लिया होली का, और इनका एक नणंद है और एक बुआ है। तो अभी आप लोग ये बताओ भाई, जब इनका आ चुक्या तो इनको थोड़ी बहुत वो आनी चाहिए ना दिल में। अब ये जो बोल रही है, हाँ बे के, बे मेरी बेटी का सीधा नहीं देते, ना अपनी बुआ का देते। मैं ये बात कहण आई हूँ, तो ये सुनो बे। सबसे पहली बात है, जिसके माँ बाप कोई सा तो जिंदा हो, ये तन मैं फिर बताऊंगी बे, एक मिनट, और वे उनके सीधे नहीं जाते, तो ये बहुत ही गलत बात है। क्यों बे? सब तै पहले बुआ का, सबसे पहले बुआ के, क्योंकि उनका माँ बाप नहीं है। जब उनका माँ बाप नहीं है तो उनका सीधा कौन देगा बे? भाभी देगी, उसके भतीजे की बहू देंगी। भाभी भी के सदा रहेगी बे? मान ले वा सै, तो वा उसके तम इजाजत नहीं दे रही उसने। क्यों? अक सुनो बे, हाँ के था बे? धरती ना तरवाई है। 5-6 महीने हुए इनके बाप ने मरे ने। तो सुनो बे, 5-6 महीने हुए हैं मरे ने बाप ने, अर इब धरती तो वा एक बार सबका चढ़्या करे। तो इनका इतना तकाजा लाग रहा है कि या धरती उतर जब सीधे देंगे। धरती थारे धोरे मेरी बेटियो, बो खाओ तम, छोरी ठा के ले जा रही है उस धरती ने। अर तरवा लो अपनी न भाई, करो अपनी हांडा फेरी तरवाओ, अगली कहन लाग रही। तो ये एक बस इसी बात पर कहूँ हूँ बहनों मैं, इन चीज़ां तो बहुत तकलीफ पहुँचे है। अर रही तेरी बेटी की बात बे, सुन, तू इतनी कमजोर क्यों है कि तेरे पास कुछ नहीं है? अपनी ननद का भी दे और अपनी बेटी का भी दे। देण ना देती, इतनी हिम्मत क्यूकर हो जाएगी कि तन देण नहीं देती ना? मैं तो तने ये पहले तो उन बहुआं ने समझावेंगे, क्यों बे इसने लाचार करो हो तम बड्डी लुगाई? नहीं, मेरी बेटी का ये बहू ना देगी, और तो मैं कैसे बर्दाश्त कर लूँगी? थारे कैसे आगे, म्हारी बेटियां के क्यों नहीं जा? तो भी इस भाण की ये बड़े अब त्योहार के ऊपर और टपर टपर आंसू पड़े माँ के। क्यों बे? देखो, सब तै पहले जिन थारी बुआ और के जो थारी फूफस बोल रहे हैं, उनके तो माँ बाप नहीं है ना। सबसे पहले अपनी बेटी तै भी, नणंद तै भी पहले उन बुआ का बना है। ये ध्यान तै सुन लो बे। दूसरी बात, रही या नणंद, क्यों, ये इस घर की छोरी नहीं है? जमीन तो एक बार चढ़ेगी। अरे क्यों फिर ये थारी जमीन छोरी बेच बेच जा है? ये न्यू बेचे हैं, ये भी शुरुआत करो तम। अरे या तो करे कोनी यो काम, कोई भी नहीं करती, कोई छिद्दी होगी। तो बेटा बहुओ, अपने से हिसाब लगाओ, अपने दिल से। जब थारा आया है, ये म्हारा आया कल दोनों सासू बहुआं का, तो हम कितने खुश हो रहे हैं। तो यही चीज़ है बेटे। फिर बेटी कैसे पीछे बे? मेरी बहनों, हाथ जोड़ के कहूँ हूँ ना, मैं, ये बहू बेटी हो, और फिर बिल्कुल ही बात नहीं बन रही है, तो भाण तू सुन ले, तू इतनी कमज़ोर क्यों है? क्यों है तू अपने घर में इतनी कमज़ोर? अपनी बेटी का कर, तेरे पास है नहीं कुछ। इतनी मत वो करे। अगर ये इनकी राजी में कर, पहले तो इनने पूछ, बिल्कुल नहीं मान रही है तो खुली होकर ननद का भी दे और अपनी बेटी का भी दे। पड़ा दुकान पर तो अच्छे अच्छे सूट दोनों के। हाँ, ये के कहें, अक न्यू क्यूकर दे देगी? हाँ, न्यू दूंगी, क्यों नहीं दूंगी? तो सुनो बे, होली, सकरात और ये एक सामण की है, दिवाली है, इन पर थारा जी लिकड़ै है? तम क्यूकर ल्याओ और थारे क्यूकर आवे हैं? तो घर की बेटी नहीं चाहिए। और चिंता मत कर, मैं चालूंगी तेरी गेल्या। बैठ जा तू आराम तै, चाय पी ले अपनी। कति मत डर ना, मैं न्यू, तू नहीं चाहेगी तो मैं बताऊंगी नहीं तू आई है। ठीक है बाण, बैठ जा। अच्छा, इब सुनो बे, ये तो होगी है बात। सब नहीं है बेटा, सब मैं कैसे कह दूँ सब? कोई कोई एक आधी ये आ जाए बकाई बकुई किसे की में, पर गलत बात है बेटे। सब तै पहले बुआ, इस बेटी की तो माँ जीवै है, या फिर भी कुछ कर लेगी। सबसे पहले अपनी फुफस्यां के जरूरी, क्योंकि उनके माँ बाप नहीं है, तम हो जो कुछ हो, सीधे जरूरी है। त्योहार हैं ये, इन त्योहारां पे मान सम्मान हो। ये सारी छोरी घरां की, थारे भरोसे कोई नहीं बैठा है, हम बैठे हैं किसे के भरोसे? सब कुछ है म्हारा, पर ये एक मान सम्मान हो बेटी का, उनका ये याद रहे भाई म्हारा भी सै कोई। तो एक गीत सुन लो छोटा सा, बहनों बैठ जा बे, सुन ले गीत, बैठ जा। और कमजोर मत पड़ो, बच्चों की राजी में राजी, अगर वो राजी नहीं चाहते तो इनकी मर्जी है बस। धी बेटी नै लेण देण की ए मान बढ़ाई हो सै, धन घटता ना दान करे तै या सत की राही हो सै। धी बेटी नै लेण देण की या मान बढ़ाई हो सै, धन घटता ना दान करे तै या सत की राही हो सै। दसवां भाग धर्म नै मिला के फिर अगत में मिलता, लिया दिया आगे आ जाते, घोर मुसीबत टल जाए। दसवां भाग धर्म मिला के फेर अगत में मिल जा, लिया दिया आगे आ जाते, घोर मुसीबत टल जा। ए देख पड़ोसी भी जल जा सै, ए देख पड़ोसी भी जल जा सै, हद तै बाहर महंगाई हो सै, धन घटता ना ए दान करे तै या सत की राही हो सै। हरदम हो सै आस बाण नै, हरदम हो सै आस बाण नै। भाई के आवण की घर सीधा भाई के ल्यावण के, हरदम हो सै आस भाण नै। भाई के आवण की, घर तो बार द्वार कोथली सीधा भाई के ल्यावण की। ए ओली धुलंडी, ओली धुलंडी जब आवे या के, घणी तिसाई हो जा सै। ए होली धुलंडे फागण की वा, घणी तिसाई हो सै। धन घटता, धन घटता ना दान करे तै, या सत की राही हो सै। भात पीली या छूछक नै, भात पीली या छूछक नै कोए करमां आळा दे सै। न्यारा न्यारा भाग सभी का, इसमें स्याणा के सै। भात पीली या छूछक नै कोए भागां आळा हो सै। न्यारे न्यारा ए भाग सभी का, इसमें स्याणा के सै। सहम बुराई, सहम बुराई ले सै फेर के, हे सहम बुराई ले सै फेर के, किसे भाई भाभी हो सै। हे धन घटता ना दान दिए तै, मान बढ़ाई हो सै। हे हरनंदी के भात भरया वो, हरनंदी का भाई बण के कृष्ण नै भात भरया था। भरी सभा में धर्म बाण के सिर पे हाथ धरया था। ए हरनंदी का भाई बण के कृष्ण नै भात भरया था। भरी सभा में धर्म बाण के सिर पे हाथ धरया था। कृष्ण लाल काट ले रे चंद नै, कृष्ण लाल काट ले रे चंद नै, किसी कविताई हो सै। धन घटता ना ए दान करे तै, या सत की राही हो सै। ए धी बेटे नै, ए धी बेटे नै लेण देण के मान बढ़ाई। ना दान करे तैं, या सत की राही हो सै। राम राम बे सारी बहनां नै, मेरी बहू बेटियां नै, सब नै समझ में आगी होगी। बेबे तन्नै भी राम राम। और ये न्यू का न्यू तेरा गीत गा दिया है। बेटियो, को जो एक आधी बाण है, बुद्धि से, सद्बुद्धि से काम लियो बेटी। किसी के घर में घाटा नहीं क्याहें का, ना बेटियां के अर ना थारे। अपना मान सम्मान बढ़ाए रखो, आगत अच्छी रखो बेटा। सदा सुखी रहो। होली पर अपनी नणद बुआर की खुशियां में शामिल हो जाओ बेटे। बस।